ताहर चल मो ताजा ताजा परिवार आज घिनबा 5 दिन खाब सुखेने की पाचेनी मन करब सबुदी ए परिबा बाला ओ परिबा बाला हां ए जति आनु न घिनबा बाले केनी ने मेरे नने ए परिबा बाला ओ को परिवार से देखौ न क्या क्या टा बोलछु रे नने अच्छे आलू जगत पालू हां धला बैगन कला बैगन खाइले तमके लागबा मन बुझलू आरबी अच्छे हे भेंडी बुरबुटी लंबा जनी भेंडी बुरबुटी लंबा जनी घिनबा बोले असरा नानी बूढ़ा पूरा थर थर दल दल हो जाए ठीक है उतरे देता बोले बढ़िया नहीं होता ए अजा नम बोजा उतरे बेटा उतरे बुझे आम कथा गोटे सुन हाँ ए अजा पतरा पतरा पान पतरा पतरा उतरे गुआ पतरा पतरा पान पतरा पतरा उतरे गुआ जिगरा पतरा ने भक्सा नुआ नुआ ए ननी हाँ लाल लाल फलसा फूला दुर्गा दिसे लाला लाल लाल फलसा फूला दुर्गा दिसे लाला तुम्हार एंता धागड़ी बनके मन का कत ए ननी हाँ बूढ़ा पूरा दल दल थर थरी जुछे खाना उतरे दियो रे बुआ ए अजा बोझा उतरी देबो हे ताहले ठीक अछि हाँ ले भणी माने ए अजार बुझाटा ओल्हेई देबा असला जा क्या क्या ना नेवरे ननी मने ए परिबा बाला
ओ चंद्रबाला ओ को डांस देखो ना ए माँ मोटा पूरा ताजा माँ सते का हाँ पासीटा नहीं से नानी पूरा ताजा ताजा माल सतरे आज घिर बोले पूरा पाप दिन तो खाए हाँ देखो ना हाथ लगा ले नहीं काम दे क्या क्या ना बजे में पूरा घिची इतनी बाछी बाछी आने देती खाना गो तमें चैट न बसता देवी देखूं गो ए माँ हाथ नहीं लगा ठीक अच्छे हाँ ये ननी मने कोला का भी अच्छे गो बोला का पहले खाना नहीं जानो नहीं जाना बैगन बैगन एमा काहे पाए गोल कोला बैगन अच्छे धला बैगन अच्छे ए अच्छा ओ কলা ধলা সবু আছে हाँ এলে আমার নানি না সে কলা বেঙ্গন না মন আছে परे साला धला बैगन छाड़ दी कोला बैगन के मन करू छ হয় গো सते कहलू के হ্যাঁ ए तते मन लागू छे ए ननी ए तते मन लागू छे मन घिचीने उछे ए तते मन लागू छे मन घिचीने उछे तते मन लागू छे मोर कोला बैगन तुई ने भूबले तुई ने रे धाना कोला बैगन तुई पैसा नहीं छाड़े ना पके रे धाना तुई ने भूबले तुई ने रे धाना कोला बैगन ए ननी मने और क्या क्या करने बो এ অজা ओ অজা গো ओ তুমি যাহা কହୁଛ না हाँ সেটা টিকে টিকে আমাকে জনা পড়িছি মা हाँ কোউ কথা জানিছ না हाँ को कथा रे माँ এ অজা हाँ শুনিব না हाँ যে কলা বাইগনের কথা কহিল না हाँ তাহলে সেইটা শোনা কলা কলা বাইগণ সরষে তেলের ভজা কলা কলা বাইগণ সরষে তেলের ভজা আমার ভাই আমার দিন আমার আরে মাছ মজা এ আচ্ছা जिन कला बैगन कथा नहीं कहे लगो है गो सेन मन नानी के खम्मल लागुचे सते के हाँ ए नानी हाँ गो কলাটা নেব বলে 25 টাকা हाँ गो আর ধলাটা নিলে 5 টাকা কম দি করে দি পারে सते काय ওই কাই যে কি কম কেমন কে দেখি করি বলতো ও कला बैगन तो गो जा कला बैगन जैसे सुंदर दिसते गो 5 টাকা बोले नहीं हेता এ নানি মোটা তাজা মাল এক টাকা भी कम नहीं करे নেবু বলে ধলাটা 5 টাকা কম করে দেবি ए अजा ও हेटा सब देखाल जे गो से कोटा कोटा बागी हिची जे सेटा काना এ নানি শুরু বনে हाँ হেটা কাঁড়া জানসু नहीं जानवर गो করলা বছরে বেড়ি ये माँ হয়ে अले ए भौणी से करेला कथा कहिला ना मत से पिठा कथा मने पड़िला करेलो हां
ଆଲୋ ଏ ଭଉଣୀ ହାଲୋ ବର୍ଷକୁ ଥରେ ପିତା ଖାଇବାଟା ଭଲ ନା ହାଲୋ ଦେହ ପାଇଁ ସୁସ୍ଥ ଠିକ କହୁଛୁ ରେ ନାନୀତି ଏ ଅଜା ଶୁଣ ବରଷକୁ ଥରେ ଖାଇବ ପିତା ଗାଇବ ଗୀତା ସବେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମାନେ କହେ ଶରଣ ନେଇ କଥା ଏ ଅଜା ଓ ଆଲୋ ଏ ଭଉଣୀ ହାଲୋ ତୁ ଯାହା କଥା ଭାବୁଛି ନା ସେଇ କଥା ଆମ ଅଜା ପାଖରେ ଖୋଲିକି କହିଦଉନୁ ଆଏ ଠିକ ଅଛି ଲୋ ଏ ଅଜା ଓ ତାହେଲେ ଶୁଣ ମ ହଁ ଏ କରଲା ବାলা গো করলা দেখি গো এ ভিজি নেলা মোর মনটা মরনে এতে পয়সা পাবো নাই না 50 টাকা নেই উধার দেই থা মোর মনটা মন টাকা পয়সা কিছু নেই না 50 টাকা উধার দেই থা মন টাকা পয়সা কিছু নেই না 50 টাকা উধার নেই দেই থা नदी करला नदी करला काटे ले देवी जनिका बैगन तो नेलो करला रेट जानी छो है नहीं जानबा হয়ে करला किलो 60 निहिल तो चलबो बाटे बाटे हाँ আজা ओ 10 টাকা করে কম করে নেই হতা मोटा ताजा माल आज घिनवा वाला पूरा 5 दिन तो काम दवा होए वो ठकू छे एक टंका भी कम नहीं करे पूरा ठना ठन 60 टंका हेले देवी हाँ এ আজা ओ কত ছেলে নেই হতা কে গো नीरे नानी थोड़े बुआ में आर के नहीं बिकनी आर क्या कहना दरकार जे कहो এ ওজা ओ লোকারি দরকার আছে গো एक बात तो के भी दरकार আছে हाँ এ ওজা ओ নেই মা আমাকে কইবাকে লাজ লাগুছে डट बेरीटा साला साग डाल घिनवार तिल्ला सरम আছে এ ভৌনি जनता ने वो तो सीधा सीधा कोएबू ताको बुझे पूरा पूरा फट फट दबा এ আজা ओ তবে যাহা কହୁছ না हाँ চারি ভଉଣୀକୁ ବୁଲେଇ ବଙ୍କେ କିଛି କହୁଛ नी कोबारे ननी कि जनता ने वो सटा देबी ଏ ଆଜା हाँ ତମେ ତ କଲିଆ ଖୁଟି ମାଗି ଦିଶୁଛ ଗো बस पारे मैं साग डाल भी किए नीचे से हटा दे के वाले मौके देखू छे ଏ ଆଜା ओ କଥାଟା ଶୁଣବ हाँ ଏ ଆଜା ओ ଏ তুই হেন্তা কথা আৰু নাই কহন হায় রে মার কলিয়া খুটি साग वाला के मौके देखू छे এ আজা ओ এ তুই হেন্তা কথা আৰু নাই কহন হায় রে মার কলিয়া খুটি তুই হেন্তা কথা আৰু নাই কহন হায় রে মার কলিয়া খুটি ভাগ ভাগ কলারে তুই নেই হবলা তুই ছোট অটা বাঁধিলা ভাগ ভাগ কলারে
ডাল বিকিয়া নিচ্ছে হ্যাঁ মুই তো মুখে দেখবার নাই কেলতা মন কষ্ট বছে ডাল ওগরে নানি দেখুছ ওধা চাঁদ বিহি গলি না হ্যাঁ গো মোর লাগে আজ ঘর তো কেন বুড়ি শাড়ি भी नहीं मिलवा সদে ওয়ে ভাগ্য ভালো আছে বলে ভাল সেটিং বেটিং হেতো বলি ভালো ও তোকে হেটা দরকার আছে গো এ বাহ তোকে আর কেটা দরকার হেটা গো কেটা গো এই লম্বা লম্বাটা এ বারে লম্বাটা দরকার বাহ কেটা গোটা এ মা আপনি লগা এ হজা ও কাই হেলা মাহেমলা সগো হে টিপি के भागी दो बोले আর के ना बताल এ মা हां টিকে সুন্দর দিছস না নেমু গো হেটা কেনতা নাই দিমু ए नानी टीपी भांगी दे बोले गाल लगबी नहीं घिनन नारू टीपी खिवा बेले घिनवे बुझलू हां ए नानी हां सुनबू के हां कह दो जा এ আজা ओ আজা গো কানা কহবো গুয়া ए नानी হ্যাঁ नेबू बेले नरी रे मर गाजर बारी नेबू हाथे धरी टिपी के मर गा